तांको टिके हरे कृष्ण दास भगवती हरि शून्य अनंत को हरि शून्य अनंत को आज्ञा जड़े से दी जन नुहति ये ठक आज्ञा संसार को निज को भगवान बोली प्रमाणित करी ए संसार का पूरा बुले दे छाड़ी लानी आज्ञा साधु हुआ सावधान डाकंती थर तू थर साधु हुआ सावधान डाकंती थर तू थर हुआ हुशियार बेल हेलानी कटबो आसिला जिला बेल हेलानी कटबो आसिला जिला बेल हेलानी कटबो आसिला जिला बेल क्या बेल आज्ञा पूरा निकट बर्तमान आम नाक पर्यंत पानी बुड़ी सारे संसार डुबी सारे आज्ञा आउ नहीं किंतु तथापि आम सचेतन है नहीं किए कौन नाली ड्रेस खंडे पिंधि जाइए दाढ़ी रखी जाइए आम न मुड़ी ता गोड़ तले पड़े कहीं कौन दरकार आज्ञा ये खंडा मार बड़े लंबे ये सारा संसार को ठकी गले आज्ञा अरे ठक ठकिबे मूल लगौल ठाकुर ठकिबे ताको टिके हरे कृष्ण दास भनुछन् हरि शून्य अनंत को हरि शून्य अनंत को अतुत महापुरुष खारी देला अनंत को आज्ञा से बेला आसी पहुंचला आपण माने निकट रे देखिले ना अरे ठक ज्ञान भातु थिबे जेते साधु चल खाबो न पाइबे बण होइबे से कोणा श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम भक्त बुद्धि आचरण ठुकर खाइबे अब के कहंती अतुत खाबो न पाइबे हो खाबो न पाइबे ओ खाबो न पाइबे देखिले महापुरुष तो गाई फुल मार के लिखा दिया गया जिते ठक ज्ञान भाषु दिले ठुकर खाइले ना नहीं खाइले ना आउरी अछंती 14 15 भुंदर 17 को जीव 17 हला ना पर्दा पास हेला ना आउरी अछंती अरे 14 15 भुंदर 17 को जीव 17 तुम सता बेले जेते खंड थिबे तुम सता बेले जेते खंड थिबे भरा पड़ी बे रहिबे नाही हरि बोल दियो रे भाई घटकले आउ पाइबा नाही घटकले आउ पाइबा नाही हरि बोल दियो रे भाई आज्ञा ये संसार रे बुड़ीबा वाला आसिलानी आपण मान देखंतु भगवान जतबे संसार को आसिले से केबेरे कहिनांती मु बोली तार प्रमाण प्रभु रामचंद्र नाड़ पाखरे पड़ी गले समस्त सैन्य सामंत सुग्रीव जाम्बवान अनुबंध नल नील सब आज्ञा काकुत हो गले विभीषण कहले प्रभु आउ ये हेउछि नाटपास यार प्रत्यक्ष केवल गरुड़ आसिले ये जीव न जीव नाही आउ आपण जदी गरुड़ को चिंता करने से आसी जांदा पळी जांदा आउ सेटु प्रभु चुप हो गेली कहले मु जदी सीधा सड़क कहमी गरुड़ को डाकुची से आसीबो ये मते धन्य जानि रे लुचि रहिले कहले दशरथन सहित बंधुत्व संपर्क थिला मु टिया सुनिथिली आ मु से बंधुर पुओटी जेतबेले विपदर पड़ती ताके काई आसी परंती चिंता करदे हरिद्वार थिले प्रभु आसी गेले आसी गला परे नाक पळै गेला से कहले कि मु कहले नहीं मु कंस को आसिले मारी पाई भगवान कृष्ण मामू भणजा ताकू कोन ठेंगा ना बाड़ी ना भुजाले कटुले मार देबे अरे कंस को दृष्टि रे संहारी गोविंद मंच ऊपरे के साथारी गोविंद गोविंद संहार कले ठेंगावाड़ी भुजाली कटु किसी दरकार है नहीं अच्छा डरी देले तापरे कले कोन देखंतु से छपी रहिले केमिति ना मंचारो पड़ी मामू महला गोविंद मोते तो दैवर खिला गोविंद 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 अनुगारु शिव कर मंचारो पड़ी मामू महला मोते दैवर खिला मु दैवर काटले उठा पटे किंतु ये शेष बଳରେ कहू कि ये कहूचे मु से कहूचे मु आज्ञा ये माने करिवे कोन ना नदी रे बुड़ीबे कूपे देखा देबे मोते बा पाइबे काहे आउ अंबिका कारिया भुआ दुनी देवी खबर छंती बताई हो खबर छंती बताई हो खबर छंती बताई मंत्र लुट सब मिथ्या लग मूल मणि मा मुक्ति
যোগ মায়া খেল যোগ মায়া মেল সাধুয়ে হইবে ধরা ও সাধুয়ে হইবে ধরা সাধুয়ে হইবে ধরা ও সাধুয়ে হইবে ধরা ইয়াগা মন্ত্র করিবে যন্ত্র করিবে তন্ত্র করিবে এই নইকে বুড়িবে কুয়ারে বাড়িবে আপন মানে হাত জড়িবে এ সতরি ভগবান আপন মানে ফসি দিবে নাই সেতিরে ফসি গলে অসুবিধায় পড়িবে কাহারি পাখরে মুন্ড নইবা দরকার নাই আজ্ঞা তুলসী ভাই মরে কইলে ভাই এবে মতে কহিলে তুলসী চড়াতে বইলে এই নরবে মতে ভঙ্গা যেতে তুলসী মালা যে কোটান্তি সেই হরি বল দিও রে ভাই তগলে আউ পাইবা নাই তগলে আউ পাইবা নাই হরি বল দিও রে ভাই আজ্ঞା এই ଯୋଉ ସବୁ ତୁଳସୀ ପକଉଛନ୍ତି ତୁଳସୀ ମଡ଼ଉଛନ୍ତି ଇଏ ଆଜ୍ଞା ବିନାଶ କାଳେ ବିପରୀତ ବୁଦ୍ଧି ଆରେ ଆପଣା ହତରେ ଜିହ୍ବାକୁ ଛେଦିରେ ପ୍ରତିବାଦୀ କେହି ନାହିଁ ସୁକର୍ମ କୁକର୍ମ ବିଚାରି ପାରିଲେ ପ୍ରଭୁ ବାଦେଲି ନ ହୋଇବ ପ୍ରଭୁ ବାଦେଲି ନ ହୋଇବ ପ୍ରଭୁ ବାଦେଲି ନ ହୋଇ ଯଦି ସୁକର୍ମ କୁକର୍ମକୁ ବିଚାର କରିପାରିବା ତାହେଲେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଦରେ ଆମେ লীন হয়ে যা কিন্তু সে বিচারধারা আমার রহু নাই আমার পিলাটি আଜି কুমার্গরে চালি যাচ্ছি মদ বোতল ধরিকি পটকরে বুলুছি ঢাবারে বসিছি মা ঘর গন্ডগোল চলুছি সেপাই কে দায়ী হব আজ্ঞা সে ছুয়া দায়ী হব ছুয়া দায়ী হব না ছুয়া তো দায়ী মানে দায়ী হচ্ছেন আমি গার্ডিয়ান বাপা ও মা আপন মানে ভাগবত পড়ছেন দশা পড়ুছেন কথা জানিছেন দশা পড়ুছি যজ্ঞ করছেন দিদি পৌঁছি গলে বলে স্বামী মতে শ্রী স্বরূপরে গ্রহণ কর মনা কলে খবর ইয়ে সন্ধ্যা সময় ঠিক উপযুক্ত সময় নুহে যদি মু তোমাকে স্ত্রী স্বরূপরে গ্রহণ করিবি যে সন্তানটা জন্ম হবাটা কুসন্তান হব আজ্ঞা মারলে নাই মারি নাই কই নেই পাইয়া সেটু হেলা কোন কশ্যপ ঋষি স্ত্রী স্বরূপরে গ্রহণ করদেলে কোন হেলা সেপটে জয় বিজয় অভিশাপ পাই হিরণ্যকশ্যপ হইব হ্যাঁ ভাই অপাকে বিহন বুଣିব বিল সারা বাঙ্গা হেব অপাকে বিহন বুଣିব বিল সারা বাঙ্গা হেব শেষরে প্রভুଙ୍କୁ দাইলে କରିବ শেষরে প্রভুଙ୍କୁ দাইলে କରିବ কপালটু ভাল হইলা ନାହିଁ হরি বল দিও রে ভাই হরি বল দিও রে ভাই হরি বল দিও রে ভাই ସେଥିପାଇଁ ନିଜେ ଦାୟୀ ଆଜ୍ଞା ଆମ ଛୁଆଟା ଆଜି ଯଦି କୁମାର୍ଗରେ ଚାଲି ଯାଉଛି ଦାୟୀ ଆମେ 100% ଆମେ ରହିବା ଆଜ୍ଞା ଚିଆରଟା ତିଆରି ହେଇଛି ମିସ୍ତ୍ରୀ ତିଆରି କଲା ଆପଣ ମାନେ ବସିଲେ ଚିଆର ଭାଙ୍ଗି ଗଲା କିଏ ଦାୟୀ ହବ ଆପଣ ବସିବା ଲୋକ ଦାୟୀ ହେବେ ବସିବା ଲୋକ ଦାୟୀ ହେବେ ଦାୟୀ ହେବେ ପିତା ମାତା ଆଉ ଦାୟୀ ଅଟନ୍ତି ପିତା ମାତା ସନ୍ତାନକୁ ନ ଲଗେ ଚିନ୍ତା ଦାୟୀ ଅଟନ୍ତି ପିତା ମାତା ସନ୍ତାନକୁ ନ ଲାଗେ ଚିନ୍ତା সন্তান তাঙ্ক জন্ম হই হরি বল দিও রে ভাই হরি বল দিও রে ভাই হরি বল দিও রে ভাই আমি কুসন্তান টিকে জন্ম দেবা সে সত্যচন্দ্রে বসিব নাই সেপাই দায়ী কোন সে পিলা হব আপন মানে যে কুহতু তো আপন বিছুয়া জিছুয়া জন্ম দেবে তুলসী বন ভিতরে রখিলে বি সে তুলসী হই পারিব নাই আদৌ হই পারিব সেপাই আমি দায়ী রহিবা আমি সচেতন হবা আমি সচেতন যদি হবা তাহলে সংসার সুধরিব ये डूबीबा वाला पूरा बुड़ी गलाई आउ नाही आउ आपण एई बेलरे जदि भगवानंकर शरणापन्न न होबे ताले आदौ रक्षा पारिब नाही आज्ञा आदौ रहि पारिबा नाही आ को बिहन सही हबो की हबो ना सड़ चक्र पूरा 50 वर्षर हौ हौ रे जाबास सत्य कोड़ी रहे बिहन वटंती निरामिष सही दास हो निरामिष सही दास षड़चक्र पूरा 50 अक्षर हौ हौ रे बास कौन हौ हौ रे बास हौ हौ बासुथुव ना तापर आ गोटे पद लागिले हौ हौ रे बास सत्य सत्य पथरे जे थिब आ ताकुति करिबे दुष्ट दानव जाई कुल हलो जाई कुल चार बंधु ओटे वासुदेव जाई कुल वासुदेव जाई कुल तेणु आपण मान निवेदन ये आज्ञा शेष बेला
ଆଉ ନାହିଁ ସମୟ ନାହିଁ ସଂସାର ଡୁବି ସାରିଲାଣି ମହାପୁରୁଷ ଲେଖିଥିଲେ ଆରେ ହେ ବବତୀ ଶୟ ଘୋର ମାରି ଭୟ କେଟା ଘର ନଯିବେ ସମସାନ ମାନ ଗୃହରେ ହୋଇବ ପଡ଼ିଛି ବେଠାବେ ଘର କନ୍ଦଳ ହୋଇବ ଦେଶେ ଦେଶେ ଓରାଜ କହେବ ଦେଶ ଧନ ସମ୍ପତ୍ତି କି ଅଗ୍ନି ଘଟିବ ବେଟା ଘରୁ ଦିନି କୋଷ ହୋ ବେଟା ଘରୁ ଦିନି କୋଷ ହଉଛି ନା ଆଜ୍ଞା ହଉଛି ନା ଭୁଲି ଉଠି ଯାଉଛି ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ନିବେଦନ ଆପଣମାନେ ଏଥର ସେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଟିକେ ଶରଣାପନ୍ନ ହେଇଯାଇଥାନ୍ତି ଆଉ ଉତ୍ତମ ସାଧୁ ସଂଗ କରନ୍ତୁ ଉତ୍ତମ ସାଧୁ ସଂଗ କର ଆଉ ସଂସାରୁ ହୋଇଯିବ ପାର ଗୋବିନ୍ଦ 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 ପ୍ରଭୁ ଏ ବିଷୟରୁ କହିଗୁର ହୋଇ ସତ୍ୟ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେଉ ବୋଲ ଆନନ୍ଦ କବାର ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ।